आप सबका प्यार दुलार स्नेह इस मंच को मिल रहा है। समस्त दर्शक दीर्घाओं के लिए मैं, आप सब एक बार ऐसी ताली बजाएं कि लगे कि यहाँ रामचरित मानस का आयोजन सचमुच में हो रहा है। आप सब अपने हाथ उठाकर, हाथ खोलकर तालियां बजाएं। क्यों? क्योंकि मंडलियों के लिए तालियां तो हम बजा रहे हैं, मंडली आ रही है, जा रही है, सबके लिए तालियां तो हम बजा रहे हैं, लेकिन हमारे खुद के लिए तालियां कौन बजाए? तो इसलिए आप सब एक बार दिल खोलकर और हाथ खोलकर जोरदार ताली बजाएंगे, ताकि लगे कि अर्जुनी में रामायण हो रही है। बहुत बहुत धन्यवाद। और 37 मिनट चलिए, 37 मिनट के आराम से चला लो। हरि ओम, हरि ओम, श्री राधे, श्री राधे, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, श्री राधे, श्री राधे, हरि ओम, हरि ओम, श्री राधे। हरि ओम, हरि ओम, श्री राधे, श्री राधे, हरि ओम। हरि ओम, हरि ओम, श्री राधे, श्री राधे, हरि ओम, हरि ओम। जूम कर दे, जूम। हरि ओम, श्री राधे, श्री राधे, हरि ओम, हरि ओम। चलिए, आदरणीय संतों का इशारा हम चाहेंगे कि अपने वाद्य यंत्रों को विद्युत के साथ जोड़ लिहो, इन भावों के साथ श्री राम। अब मंच समर्पित करेंगे। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। जय जय श्री राम। हो गया। इन भावों के साथ हम मंच समर्पित कर रहे हैं कि धूल तेरे चरणों की राघव, धूल तेरे चरणों की राघव, चंदन और अबीर बनी। धूल तेरे चरणों की राघव, चंदन और अबीर बनी, जिसने लगाई निज मस्तक पर, उसकी तो तकदीर बनी। और आप सबके जोरदार तालियों की गड़गड़ाहट के साथ यह मंच माइक दर्शक दीर्घा आदरणीय नूतन भैया को, जब तक आप लोग बैठे रहेंगे तब तक नूतन भैया गाते बजाते रहेंगे, ऐसा मेरा विश्वास है। चलिए, इन भाव के साथ यह मंच सादर समर्पित। बोलिए सियापति रामचंद्र की जय। प्रेम से बोल भरत प्रिय राम चंद्र की जय। सुमरन दीप जलाई के धरहु हृदय मझार। शरण परे के लाज रखे, हे मेरे श्री राम हरि। मानसमय हो जीवन मेरा, रहूं सदा मानस के पुर। पाऊं मैं दरबत सदा, श्री राम चरित मानस से मोर। जिन पावन चरणों से निकली मंदाकिनी भागीरथी माँ, बिन पावन चरणों में मेरा कोटि कोटि विनम्र प्रणाम। बिन पावन चरणों में मेरा कोटि कोटि विनम्र प्रणाम। सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय। जानिए हो गणपति जगवंदा, जानिए हो गणपति जगवंदा, जानिए हो गणपति जगवंदा, जानिए हो गणपति जगवंदा, पति जगवंदा, गणपति जगवंदा, पति जगवंदा, गणपति। गाइए हो गणपति जग, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए हो गणपति, गाइए हो गणपति जगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन, तेज प्रताप महाजगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन। श्री राम। श्री राम। श्री राम। जय जय श्री राम। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश। फैलाने वाला ये चैनल वाले भाई साहब और जेन भी जीव के कान में सीताराम के नाम गुंजायमान हो, समस्त जीव के अंतःकरण में विराजमान परमात्मा ला श्री नूतन मानस परिवार, ग्राम टोकरो, विकास खंड भनपुर, जिला रायपुर, छत्तीसगढ़ के ओर से कोटि से साधुवाद, नमन, प्रणाम स्वीकार करें आप सब। रामायण चालू हो गे बहिनी, आखिरी मंडली हरन, रामायण चालू हो गे हे कि बतावा। हाँ, अब अतेक रात ले जागे काकरो मन नहीं रहा। वो लिस्ट ल बनाए त मैं देखत रहे हूँ, 9 बजे तक ले सबो मंडली हो जाही कहिके। हाँ, लेकिन 10 बजत हे, अभी एक मंडली अउ बाँचे हे। मने वो 11 घलो बज सकथे, अउ हो सके 12 बज सकथे। अब 12 बजही त हमरे मन के 12 नहीं बजे, तुम्हरो मन के 12 बजही। है नहीं? आओ, मैं ह सब ह बने रात के बेरा ए, जय बोलाही त बढ़िया जागही, अइसे कि कबड़ अपन जय बोलाथो। त जय कोनो नहीं बोले, अब भाई भाई जमहावत रहा। हाँ, मैं ऊपर ले बैठ के सबो ले अइसे देखत रथों। मोर बुता ही हे। त जय नहीं बोले, तिही पाय को जमहात रहिस। कतको झन गोठियाए नहीं रहिस, ते पाय के हे लागिस, रामायण चालू हो गे हे। अब रात के बेरा हे, भोजन करके बैठे हे, त नींद नहीं आही, त का आही? सुहावत ते मन सुनत हे, नहीं सुहावत ते मन जावत हे। कोई बात नहीं, जाओगे भीड़ कम, आओगे तो बेर कम। है कि नहीं है भाई? हाँ, अब देरी घलो तुही मन करे हो, बिहनिया कन चालू करे में, आखिरी में समापन करे में घलो देरी होही। ऊपर ले एकाठन मंडली सुहाथे त स्पेशल डिमांड आथे, 5 मिनट अइसे करे। हाँ, है नहीं, तेकर सेती अउ देरी हो जाथे। हमरे मन के गलती अउ हमी मन ल भोगे लागथे। सबो मंडली बने बने भजन सुनाई, 5 मिनट के डिमांड ला नहीं करे रहते, ते अतका रात नहीं होए रहते। अब मोला लागथे, एके ठो मंडली में नहीं करिस होही भाई, सब मंडली में जोरदार गाए, सब मंडली में करे रहिस होही। ते पाय कतका लंबा खिंचा, है नहीं? अतका कहा था तभो ले अउ बाँचे हे। अपनों से बात करने के लिए फोन की जरूरत पड़ती है, और जिस मालिक की कथा श्रवण कर रहे हैं, उस मालिक से बात करने के लिए मौन की जरूरत पड़ती है, मौन की जरूरत पड़ती है। अपनों से बात करने के लिए बिल देना पड़ता है। लट्टू जलाबे त बिजली के बिल, अउ मोबाइल में गोठियाबे त बैलेंस वाला बिल। फोकट में बात नहीं होय। अपनों से बात करने के लिए बिल देना पड़ता है, और जिस मालिक की कथा श्रवण करने के लिए बैठे हैं, उस मालिक से बात करने के लिए दिल देना पड़ता है, दिल देना पड़ता है, दिल देना पड़ता है। देने वाला जब भी देता, देता छप्पड़ फाड़ के, यहू कमाल है साहब, लेता है तो खर्रार बहार के। ये पाय के आदमी अपन आंखी नजरे नजर में देखथे कि झोपड़ी वाला महल बन जथे, लेकिन यहू देखथे कि महल वाला झोपड़ी में आ जथे। काबर कि मालिक कथे, अच्छा आदमी है, दे देना चाहिए कहिके। दिल खोल के देथे, लेकिन बाद में पता चलथे, अरे, दे हों ते आदमी ठीक नहीं रही, तेकर कर ले ले लेना चाहिए करके। तो देने वाला देता है तो छप्पर फाड़ के, और लेता है तो झाड़ू मार के। हाँ, ये पाय रात कन के बेरा हे, बहुत ध्यान से कथा श्रवण करो। मोला जे कथा प्रसंग मिले वो सुंदर कांड। अच्छा, मोला ये बता, ये अर्जुनी में सुंदर कोन हे? अच्छा, गांव छोड़, ये पंडाल में सुंदर कोन हे? वाह, अगल बगल ला झांके के चालू हो गे। अई, कोन हे जोरदार मेकअप करके आ हे यार? अई, नवा वाले पहिन के आ हे का यार? अइसे का? ये चेहरा में फेयर एंड लवली अउ पॉन्ड्स पाउडर चुपरे कोनो ह सुंदर नहीं होय। सोने सोन के नाक में, कान में अउ गला में लटकाए ले कोनो ह सुंदर नहीं होय। स्पेशल आयरन वाले इस्त्री मार के कपड़ा पहिने कोनो ह सुंदर नहीं होय साहब, हे कि नहीं हे? सुंदर कोन हे? जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। त जेकर कंठ में राम के नाम हे, वही संसार में सुंदर हे। त काकर कंठ में राम के नाम हे? सत्यम शिवम सुंदरम। जे भगवान बर लिखे, वही भगवान सुंदर हे। सोनहा मुकुट के पहिनइया भगवान ल नी किहिन सत्यम शिवम सुंदरम। मरघटिया के राख ल चुपरे हे, बगाम्बर छाला पहिने, रणमुंड के माला पहिने हे, वो भगवान शंकर बर लिखिन हे। हव, जे हलाहल विष ल पीथे, जेकर तन ह करिया पर गे हे, वो करिया भगवान बर लिखिस सुंदर हे कि। अब हमन तो एक आध झन ला कोनो बिलवा अइसे कहि देबे नहीं, तो ओकर एड़ी के तरवा म लग जथे। पक्का। अब बिलवा कोन हे? कान्हा कन्हैया रे मुरली वाला रे, ऐसे बजाए बंसुरी मुरलिया जादू भरी। यशोदा मैया बड़ प्रेम से, बड़ मया अउ दुलार से अपन कन्हैया ला बिलवा कहे, हे कि नहीं? अब बिलवा कहे त एमन एकदम हंसत हे। एमन ला बिलई कबे त, वाह, तो बिलई दिखथों मैं, हाँ? बिलई होना कोनो पसंद नहीं करे। मोर बिलई बिलई मत कह। बिलई कोन हे? धमतरी के बिलई माता, कइसे करों तोर बखान वो। धमतरी के बिलई माता, कइसे करों तोर बखान वो। बोलो बिलई माता की। ओकर ले ज्यादा करिया, काली कलकत्ते वाली, तेरा वचन ना जाए खाली। ओम स्वाहा। जेकर नाम लेवे वचन सत्य हे, हे कि नहीं? लेकिन करिया रंग कोनो ल पसंद नहीं हे साहब। लेकिन यहू बात याद रख, दाई ह लइका ल काकरो नजर झन लगे कहिके काजर के काला टीका लगाथे। करिया रंग कोनो ल पसंद नहीं हे, लेकिन स्कूल के काला ब्लैक बोर्ड कइयों की जिंदगी बदल देता है साहब, कइयों की जिंदगी बदल देता है। ये पाय के छत्तीसगढ़ के रमायणी दुलरवा बेटा नंद कुमार बड़ जोरदार बात किहिस, सादा गाय के करिया दूध अउ जेकर पिए ले भागे भूत। सादा गाय मने ये दे पन्ना अउ करिया के दूध कहिथे, करिया के अक्षर लिखाय हे, दोहा, चौपाई, छंद, सोरठा, जेला अपन जीवन में उतार लेथे, ओकर जीवन ले काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर के भूत हे ते भाग जथे। अउ त मोर सुंदरकांड के कथा मिले हे, हे नहीं? अउ सुंदर बनना हे त कंठ में राम के नाम ला बसा के रख। सुंदर कोनो गोरा रथे एकदम तिही सुंदर नी कहय, बने बने पहिने रथे तिही सुंदर नी कहय, ये बढ़िया मेकअप करे रथे चकाचक तेला सुंदर कतिस ना, त राम ह सूर्पनखा डहन ल देखे रहिस, लेकिन देखिस नहीं हे। जेकर चुंदी ह पूरा पाक गे रहय, आँखी खुसर गे रहिस हे, तन करिया पर गे, माथ झुर्री पर गे रहिस, लौठी ल धर के रेंगे, वो सबरी दाई ल भामिनी किहिस हे, सुंदरी किहिस। काबर? भगवान ओकर तन ल नहीं, ओकर मन ल देखिस। भगवान ओकर चेहरा ल नहीं, ओकर चरित्र ल देखिस हे। ये पाय के रामायण के एक अक्षर में ज्ञान हे। सबरी का करिस तेला बाद में देख, सबरी भामिनी किहिस तिही म बड़े जान ज्ञान हे। हमन चेहरा ल सजाए में लगे हन, अउ भगवान कथे चरित्र ल संवार बेटा। हमन तने सजाए में रखे हन। भगवान कथे मन ला सजा, भले करिया रह, लेकिन मन के बढ़िया रह। हव, कोनो गीतकार गीत घलो गाए का, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं, हम तो तेरे, तेरे। राम के चाहने वाला बन जा। अउ राम जी तोला पसंद कर लिस ना, ओकर बाद दुनिया में कोई पसंद करे या मत करे, कोई प्रॉब्लम नहीं है, पसंद वो करे। अउ दुनिया भर तोला पसंद करथे, लेकिन जिही ल पसंद करना है, तिही पसंद नहीं करे, तो दुनिया भर के पसंद आना भी धिक्कार है, है कि नहीं? हव, अउ देखो भाई, मोला कइसे लागथे, मैं देश काल परिस्थिति ल देख के बोलथों। मोबाइल कंपनी पता चल जाही नहीं, रामायण करवाबे तिहाँ ज्यादा टावर बताथे कहिके, ओमन टावर लगवाना बंद कर दिही, गांव गांव रामायण करवाना चालू कर दिही। कोन जनी हमर भाई बहिनी मन ला का बीमारी हे, घर ले निकलथे त रामायण सुनबो कहिके निकले रथे, लेकिन इहिचे आप ज्यादा खोचथे, अइसे अइसे। त मोला लागथे थोड़ा नेटवर्क ज्यादा बतावत होही, तइसे लागथे। है त नहीं है? कंपनी वाला पता चल जाही ना, टावर नहीं गड़िया, गांव गांव रामायण करवाही, रामायण करवाओ, टावर ज्यादा बताता है नेटवर्क, अइसे कहे। घर ले निकले त रामायण सुनबो कहिके निकले हन, तो एक ठन मोबाइल के बगल में रखन अउ रामायण ला ध्यान से सुनन। है कि नहीं? शरणागति के कथा है। विभीषण जी महाराज भगवान राम के शरणागति होए बर आए। अब भगवान राम बड़ जोरदार बात किहिस, शरणागति होए बर जे आथे, है नहीं? शरणागति होए बर जे आथे, वो भगवान राख लेथे। ए पाय कथे कि जब जागो तब सवेरा है। भगवान तो अपन भक्त ला कथे, ये दुनिया से जब तोर मन भर जही अउ जब तोला मोर याद आही तब बला लेबे, मैं बगलेच में रहे रहूं। हाँ, दुनिया भर के रिश्ता नाता एक दिन साथ नहीं दे, रिश्ता नाता ल कोन कहे? ये हाथ, ये पाँव, ये आँखी, ये मुंह, ये कान, सब छोड़ देथे। डोकरा होगे ना, आँखी नहीं देखो कथे, हाथ पाँव नहीं चलो कथे। ये पाय कोई कहने वाला बढ़िया बात किहिस कि अंधेरा में छाया, बुढ़ापा में काया और अंत काल में बटोरे हुए माया। साथ देने वाला नहीं है। साथ कोई नहीं तो भगवान के नाम है, भगवान के भजन कीर्तन है। हाँ, ते पाय के भगवान अपन भक्त ला कथे, जब कोई तुम्हारा हृदय तोड़ दे, तड़पता हुआ जब कोई छोड़ दे, तब तुम मेरे पास आना। भगवान कथे, दुनिया में कोई साथ नहीं दिही ना, मोर करा आबे कथे। विभीषण मोर बड़े भैया हे, राजा हे, मैं ओकर मंत्री हूँ, राज करत रहे, सेना में रहे रहे, लंका में रहे रहे, लेकिन आज लात मार के निकाल दिस, अउ लात मार के निकालिस तब ओकर याद आ गे ओला। हाँ, तो भगवान तो खुदे कथे, जब कोई तुम्हारा हृदय तोड़ दे, तड़पता हुआ जब कोई छोड़ दे, तब तुम मेरे पास आना, ये दिल का दरवाजा खुला है, खुला ही रहेगा, बस तुम्हारे लिए, बस तुम्हारे लिए, बस तुम्हारे लिए। जे भगवान ला दिल से याद करथे, भगवान के दरवाजा ओकर बर सदैव खुले रथे। आज विभीषण जी महाराज कथे कि भैया, ये तोर लंका तुहें मुबारक रहे, ते काल के बस हो गे हवस, अउ जेला नर कथस वो नारायण हरे, जावत हंव मोर ऊपर दोष मत लगाबे किहिस ओ, मोर ऊपर दोष मत लगाबे किहिस। बड़ दिन ले रिहिस ओ। हाँ, भले राम के नाम ल ले, लेकिन लंका ल नहीं छोड़त रिहिस ओ। अउ लंका ल कब छोड़िस हे? अच्छा, मोला ये बताओ, कुकुर पिला के आँखी के दिन में खुलथे? हाँ, जोर से बोलो दाई हो। कम से कम प्रयास करे। हाँ। वो बिलई पीला के आँखी खुलथे एक दिन में, कुकुर पीला के 7 दिन में, कुकुर पीला के 7 दिन में, बिलई के आँखी 21 दिन में। मोला ये बताओ, आदमी के आँखी कब खुलथे? बिहनिया का कथे, वाह, वो तो सुत के उठना हे, उठ कथे, उठ। हाँ, सुते रथे ते उठ कथे, जागथे, आँखी के खुलना, तभे कथे नहीं भाई। आँखी मोर आज उघरिस यार, मोर साथ अइसने करथे कि आज पता चली। मने अतका दिन ले ओकर आँखी उघरेच नहीं रहिस हे, आज आँखी उघरथे। त ये मानव के आँखी कब उघरथे? जब माया के लात पड़थे, ये दुनिया ठोकर मार देथे, ये मोह के लात पड़थे, तब वो जीव के आँखी खुलथे, तब जीव हे ये माया ला छोड़ के मायापति के तीर में जाथे। अरे रावण के लंका में रहे रहे, राम राम कहत रहे, लेकिन रावण ला नहीं छोड़त रहे। आज रावण के लात पड़िस तब रावण ला छोड़ के राम के याद आथे, तब विभीषण हे ते राम करा जाथे। अब राम कर गिस त डायरेक्ट मिल नहीं सके, बड़ पहरेदार हे, बड़ गुप्तचर हे, अउ सब देखिस हे भाई। हाँ, कथे महाराज, लंका ले कोई ना हे, अउ लंका के मन बड़ बहरूपिया हे, बड़ जादू मंतर वाला हे, अइसे कथे, हे नहीं? गोड़ लमा बइठबे, पाँव पड़थे कथे। हाँ, ई जान भगवान हे ते हमन पाँव पड़थन। तुमन ला नहीं कहा ममा दाई, सियान मन ला भगवान जानथे वो, सियानहिन हे, अइसे कथे, जवान मन ला। हे नहीं? हाँ, यहाँ बैठो। ऐसे हंसते रहो, मुस्कुराते रहो, सदैव प्रसन्न रहो। जिस घर में माँ बाप हंसते हैं, उसी घर में भगवान बसते हैं। हंसवाथों एक आएगा कि रात कल के बेरा हे। हाँ, मैं सुनते थे कहूँ, वो मन ह मुड़ी डोला डोला सूत जही, तो वो गड़बड़ हे, हे कि नहीं? जब हम हंसते हैं तो समझ जाओ कि ऊपर वाले हमें याद कर रहा है। हमारी वजह से महफिल में कोई हंस दे तो समझ जाओ मेरे राम जी का काम हो रहा है, मेरे भगवान जी का काम हो रहा है। रोवाने वाला कतको मिलथे, हंसाने वाला मिल जाए तो क्या बात है। तब विभीषण ला देखिस त कथे, अरे, बड़ जादू मंतर जानथे गा लंका मन ह। हाव। कोन ए भाई, कोन आय हे, कोनो हमर मन के पता लगाए बर कोई गुप्तचर तो नहीं आय होही, कोई मायावी तो नहीं आय होही, कोई मारे बर तो नहीं आय होही। गुप्तचर मन संदेश लेके भगवान राम कर जाथे। राम हे ते कथे, उभय घाति तहि आनहु, हंसि कह कृपा निकेत, अउ जय कृपाल कपि कपि चले, अंगद हनुमन समेत। नाना प्रकार के तर्क दिस हे, कोई किहिस भेद लगाए बर आहे, कोई किहिस मारे बर आहे। भगवान सबके बात ल मुस्कुरा के, हाँस के टाल दिस। हाँ, कथे कि वो जो भी स्थिति में आए होही, मान ले राक्षस होही वो, अउ राक्षस होही ना, त जग महु सखा निसाचर जेते, लक्ष्मण हले निमिष महु तेते। तुमन काबर डर रहा? राक्षस होही त मोर छोटे भाई लक्ष्मण, वो अकेला काफी हे, जतका ही ततका ल एके झन दंदोर दिही। हाँ, अउ मान ले हमर भेद पाए बर आए होही, कहीं जाने बर आए होही, त हमला कोन से मार डर हे कि हम काय गलत काम करत हन कि हमर काय भेद जान लिही, हे कि नहीं? दोनों दशा में यदि वो भेद ला जाने बर आए होही तब, अउ निशाचर होही कोनो मारे बर आए होही तब, उभय घाति तहि आनहु, हंसि कह कृपा निकेत। भगवान मुस्कुरा के बोल, लानो ओला। हाव, जय कृपाल कहि कपि चले अंगद हनुमत समेत। अब भगवान के आज्ञा के पालन करत जय हो कृपालु श्री सीता रामचंद्र जी के, अइसे कहिके अंगद हे, हनुमान हे, बहुत से बानर हे, सुग्रीव हे, सब बोलता नहीं पड़ता। भगवान कथे कि देख, शरणागत जहूँ जे तजही निज अनहित अनुमानी, अउ ते नर पावर पापमय तिनहि बिलोकत हानि। शरण में आए हुए ला जे ह त्याग देथे, शरण में जे आए हे तेकर कोनो त्याग कर देथे, तो वैसन व्यक्ति ला तो पापमय जान के देखना भी नहीं चाहिए। माने शरण में कोई आथे तो राख लेना चाहिए, अउ शरण में जब कोई आदमी आथे तो एकदम निश्चल होके, निर्मल होके आथे। भगवान किहिस घलो कि मोर आगू में कोई आ जाथे, हाँ, एक आध कन नहीं, हजार लाख करोड़ ब्राह्मण के भी यदि हत्या के पाप लगे रही, तहू ल मुक्ति मिल जथे कि भगवान के शरणागति होवे तब। अब भगवान के आगू में खड़ा होए काकर ताकत रथे कि बता भला। भूत परेत निकट नहीं आवै, महावीर जब नाम सुनावै। हनुमान जी के आगू कोनो भूत परेत मरी मसान आही का? हनुमान के आगू में जे भगवान के भक्त हे, तिही जाए, है कि नहीं? त भगवान कथे कि मोर आगू में उही आथे, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। जेकर मन ह निर्मल रथे, जे निष्कपट रथे, उही मोर आगू में आथे। अब ये आगू में आवत हे, मतलब एकर मन ह निर्मल हे, निष्कपट भाव से आवत हे, अउ शरण में आवत हे, त राखे का गुनाह हे भाई? जाव ओला लानो कथे, अउ लाने बर जाथे, अउ लाने बर जाथे तब का होथे? चलो, एक छोटकुन भजन गा लिए जाए, फिर आगे कथा के ओर बढ़बो। बोलो सियापति रामचंद्र की। सिया के राम रसा रामचंद्र की जय। भक्ति सगाई हो हिरदय में बसाई हो, तन मन रमाई हो, रघुराई। संगी रे, हमी मन भजन गाथन, हमी मन जय बोलाथन, आखिरी में हमी मन जय, हमी मन चिल्लाथन। अइसे लागथे कि हमी मन हन का भगवान। 10:30 बजे मन रात हे त गाँव म के चल दिस। जे बोलाथे जय, वो भगवान के कथा में है, जे नी बोलाय जय, वो अपने गोठियाय गोठियाय मगन हे, कदे करो जय बोला। ले महाराज कथा कहाथे, एक नगर में एक लकड़हारा रहता था, रोज जंगल से लकड़ी काट के लाता था और अपना जीविकोपार्जन करता था। एक दिन लकड़हारा जंगल में लकड़ी लेने के लिए गया, रास्ते में ऋषि मुनि का आश्रम दिखाई पड़ा। ऋषि मुनियों के पास में यज्ञ हवन करने के लिए लकड़ी नहीं था, तो लकड़हारे ने दिन भर की मेहनत से जो लकड़ी इकट्ठा किया था, ऋषि मुनियों के यज्ञ हवन के लिए दान कर दिया। लकड़हारे के द्वारा लकड़ी दान करने से ऋषि मुनियों का यज्ञ संपन्न हो गया और लकड़हारे के जीवन में ईश्वर की कृपा बरसी, लकड़हारे का जीवन धन धान्य से परिपूर्ण हो गया। यह लकड़हारे की कथा हमें यह सिखलाती है कि सदैव धर्म के कार्य में हमें दो हाथ से दान करते रहना चाहिए। हम दो हाथ से दान करते हैं तो ऊपर वाले 10 गुना करके 10 हाथ से लौटा देता है। यहीं पर लकड़हारे की कथा समाप्त होती है। बोलो सत्यनारायण भगवान की। ले तो अभी किसने बोला? हाँ, महाराष्ट्र के धरती में जन्मे हे एकनाथ जी महाराज, संत के नाम हे। बड़ जोरदार बात बोले हे। दुनिया में कोई करा रहा, घर में, दुआर में, खेत में, हाट में, बाजार में, तरिया डबरी में, कुछु बुता करत रहा, भात ला पसात रहा, साग ला सुधारत रहा, कपड़ा कांचत रहा, खेत में नींदत रहा, घर दुआर ला लीपत रहा, कान में आवाज जावत हे कि भगवान के जय बोलावत कहिके, जिही कर हस तिही कर ले जय बोल दे। समझ जा जय बोले ले, वो आरती के, यज्ञ के, कथा के पुण्य तोला मिल जही। काबर? तन भले नहीं रिहिस दाई, लेकिन भगवान में मन ह तो रिहिस हे। सबसे बड़े बात मन के सहारा। अउ कतको झन के तन ह इही कर हे, मने ह नहीं हे। अई पीला वाले पार्टी तने भजन गाती तने छुट्टी हो जाती, भाई हमू मन जाते हैं। हाँ, मन कहाथे, "अरे, ये कतका बेर ले बइठे रही, एला नींद नींद नहीं लागत हे ये।" तुमन दुए दिन जात हो दाई, मैं 25 दिसंबर से जात हंव। हाँ, तेकर 29 जनवरी के आखिरी 30 तारीख ह हेल्डिंग हे। ओकर पारा हे लगा। ए पाय हमन सोचत रथन जल्दी संत आ जाए, है नहीं? त जे भगवान के जय बोलाथे वो कथा म रथे। भगवान ले एक कथा ले सीख लेना हे। भगवान कथे कि शरण में आथे तेला त्यागना नहीं चाहिए, अउ त्यागथे ते कहाँ आदमी देखना नहीं चाहिए। पहली बात। दूसरा बात, भगवान कर उही जाथे जे निर्मल मन वाले रथे, जे कपट ला त्याग दे रथे उही जाथे। जेकर अंदर में कपट रही वो भगवान कर नहीं जाए, अउ भगवान ला नहीं पाए। त भगवान ला पाए बर अपन मन ला निर्मल। तीसरा बात, ये माया मोह ले मन ला हटा के जब मायापति के ओर मन ला लगाबे, तब मायापति मिलही, है नहीं? जब जागो तब सवेरा है। अब लाने बर गिस विभीषण ला, विभीषण ला लाने बर जाथे, सादर तेहि आगे करी बानर, चले जहाँ रघुपति करुणाकर, दूरहि ते देखे तव भ्राता, नयनानंद दान के दाता। विभीषण ला आगू करके लेगथे सब बानर हे तेन। अब विभीषण जइसे वो डेरा में जाथे, जे समुद्र के किनारे में भगवान अपन छावनी बना के डेरा डाल के सेना के संग में हे ते करा जाथे, तो सबसे पहली नजर जब भगवान के ऊपर पड़थे, अब भगवान ला देखथे तो देखते रहिथे। एक पलकी घलो नहीं मारे वो। हाँ, राम विभीषण ला देखत रहे, विभीषण राम ला देखत रहे, अइसे देखत रहे, अइसे देखत रहे। बड़ दिन के अगोरा में हे, बड़ सुरता में हे कि मोर राम कब मिलही मोला कहिके। अब वाकई में विभीषण बड़ दिन के राम राम जपत रहे। अरे अइसे तो मन में न जाने कितना भाव लेके अइसे, मैं तो वो राम के दर्शन करहूँ, जे राम भोलेनाथ के हृदय में बसे हे। मैं तो वो राम के दर्शन करहूँ, जे राम के नाम ल भरत जी दिन अउ रात लेवत रहे। मैं तो वो राम के दर्शन करहूं, जे राम ला वो मिर्गा पलट पलट के देखे। मैं तो वो राम के दर्शन करहूं, जे राम ह मिर्गा कुदाए बर गिसे ना, तो वो मिर्गा कुदाए वाला दृश्य ला अपन हृदय में बसा के सीता राखे हे। मैं वो राम के दर्शन करहूं। मोला वो दया के सागर भक्त वत्सल के दर्शन होही, ये भाव लेके लंका ले निकले रहे। अउ जब राम के दर्शन होइसे, आँखी ले आंसू बोहात रहे। आज भी जेकर मन ह साफ रथे, निर्मल रथे, भगवान के मंदिर में जाथे, फूट फूट के रोथे वो। अपने आप रोथे वो ह, आँखी ले आंसू निकलथे। भगवान बड़ दिन में आए, भगवान बड़ देर कर देते, यहाँ तक बलाए। अरे इतना रोथे, इतना रोथे साहब, जे भी राम ला पाए, राम के आगे आंसू बोहाए। अरे जीव ला शिव के मिलना। सबरी करा गिसे, सबरी त अपन आँखी के आंसू ले भगवान के पाँव पखार दे। अहिल्या करा गिसे, अहिल्या घलो रोए, भगवान बड़ दिन के अगोरा, पथरा बने पड़े रहे। केवट जी करा गिस ना, केवट भले बड़ा कटा बात करे, लेकिन बड़ दिन में भगवान के दर्शन होए रहा। एक नहीं, दू नहीं, तीन जन्म में भगवान ला पाए रहा। अउ विभीषण घलो बहु ही राम छवि धाम बिलोकि, रहेउँ ठिठुरि एक टक पल रोकि, अभुज प्रवर कंजारु न लोचन, श्याम गात परिणत भय लोचन। सिंह तन आयत उर सोहा, आनन अमित मदन मन मोहा, नयन नील पुलकित अति गाता, मन धरि धीर कही मृदु बाता। भगवान के वो अजान बाहु भुजा, कमल के समान ओकर नेत्र, वो शरीर ल देख के फूट फूट के आंखी ले आंसू बोहा, एक टक दर्शन करत रहे राम के, राम घलो देखत रहे, बोले लगे हाथ जोड़ के, भगवान, हे राम, नाथ दसानन कर मैं भागा, मैं रावण के भाई हरौं। दसानन भाइयों में निशिचर वंश जनक सुरताता। भगवान, मैं राक्षस कुल में जन्म धरे हवं। मैं राक्षस कुल में जन्म धरे हवं। निशाचर के नगरी में रहना होथे भगवान। सहज पाप प्रिय तामस देहा, जथा पुलकि तम अरंगेहा। जहाँ राक्षस रथे भगवान, तामस के नगरी, अउ तामसी नगर में वास करने वाला मैं तामसी जीव हों। हाँ। इतना प्रेम मगन है। और जब जब भक्त भगवान के भक्ति में, प्रेम में रथे ना, आंखी ले सिर्फ आंसू बोहाथे भाई, वो बोल नहीं सके। जे बात ला भक्त नहीं बोल सके, ओला ओकर आंखी के आंसू बोलथे। आंसू नहीं बोले ते हिचकी बोल देथे, अउ हिचकी भी नहीं बोले ते ना, मौन बोल देथे। विभीषण, मैं काकर भाई हरौं, कोन से कुल में, कोन से नगर में, हर तरह से अपन आप ला बता के भगवान के आगे निष्कपट भाव में रख दे, काबर के भगवान के शरणागति होय। अउ जइसे निर्मल मन से, निश्छल मन से, निष्कपट भाव से भगवान करा आ जाए, जे आर्त भाव से भगवान ला पुकारथे, भगवान ओकर मदद करे बर आ जाथे। अरे पुकारने वाला होना चाहिए साहब, बुलाने वाला होना चाहिए, भगवान आ जाथे आर्त भाव में। हाँ। एक झन अइसने लकड़हारा रहे, जंगल में लकड़ी काटे, अपन परिवार के पालन पोषण करे, बेचारा लकड़ी बेच के बाई बच्चा पाले बर। एक दिन लकड़ी काटे बर जंगल में जाए रहे ना, लकड़ी काटत रहे नदिया के पार में रहे रहे, लकड़ी काटत रहे, काटत रहे, ओकर टंगिया ह नदिया के कथरा में जाके गिर गे भाई। अथो नदिया में पानी लबालब, जाके ओकर टंगिया ह नदिया में गिर गे, नदिया में गिर गे, तब वो रोवत रहे, "भगवान, मोर टंगिया गिर गे, भगवान, टंगिया गिर गे, ई टंगिया लकड़ी काट के मैं परिवार ला पालन पोषण करथों भगवान, मोर तो टंगिया नइ हे भगवान, मोर परिवार के का होही भगवान।" बिकट रोए वो, बिकट रोए हे। कथे भगवान, तुमला सब जगह रथे, कथे भगवान, सबके सुनथे, कथे भगवान, मोरो सुन लेते भगवान, मोर टंगिया के निकाल देते भगवान। भगवान ला बड़ी अब इतना प्रेम से बोलिस कथे, इतना आर्त भाव ले भगवान आगे कथे। हाँ, काबर रोवत हस जी? मोर टंगिया गंवा गे भगवान। कहाँ गंवा गे? ये नदिया के दहरा में दे गिर गे भगवान, किहिस कथे। तब भगवान ह नदिया के भीतर ले टंगिया निकालिस कथे। टंगिया। मस्त सोना वाले टंगिया निकालिस हे। ए तोर टंगिया हरे भाजी, अइसे किहिस। तब वो कथे, नहीं भगवान, ये मोर टंगिया नो हरे, नो हरे, मोर टंगिया नो हरे। तब भगवान एक घांव किहिस कथे, हाँ, हम चांदी वाली टंगिया धर के आगे कथे, ये तोर टंगिया हरे का, अइसे कहिके, उहू नो हरे भगवान किहिस कथे। तब भगवान फेर एक घांव किहिस कथे, अउ घुनहा बेंठ वाले वो लोहा के टंगिया लानिस कथे, त लकड़हारा देखिस कथे, हाँ भगवान, इही मोर टंगिया हरे भगवान, मैं जान डरे हंव, मोर टंगिया के बेंठ ह घुनहा वाले रिहिस हे, इही टंगिया हरे भगवान, अइसे किहिस कथे। भगवान कथे, वाह बेटा, इतना ईमानदारी हे रे। सोना के टंगिया देहों तभो नो हरे केहे, चांदी के टंगिया देहों तभो नो हरे केहे, अब तोर टंगिया निकाले हों, हाँ, ते मोर टंगिया हरे केहे। जा बेटा, तोर ले प्रसन्न हों रे, ये तीनों टंगिया ले जा किहिस कथे। ईमानदारी के फल देख, देख, देख। सोना के टंगिया मिल गे, चांदी के टंगिया मिल गे, अब ओकर गंवाए हुए टंगिया घलो मिल गे। आओ। लकड़हारा धर के ले भगवान जी। एक दिन इसने वो लकड़ी काटे बर, लकड़ी काटे बर गिस त अपन बाई धर के जाए रहे। लकड़ी काटिस हे, बोझल बोहे रहे, नदिया के करारे करार दूनों झन रेंगत रहे, रेंगत रहे, रेंगत रहे, रेंगत रेंगत ओकर बाई के पाँव ह फिसल गे, ओकर बाई के पाँव फिसल गे, नदिया के दहरा म जा गिर गे ओकर बाई। भगवान, भगवान, मोर बाई ह नदिया म गिर गे, भगवान, मोर बाई गंवा गे, भगवान। भगवान फेर बलाइस कथे, हाँ, भगवान फेर आगे कथे, का होगे जी? हाँ, कथे भगवान, मोर बाई ह गंवा गे भगवान, नदिया में कथे। अरे, अब ओकर टंगिया गंवा गे भगवान, ओकर बाई गंवा गे। भगवान नदिया में गिस कथे, हाँ, अउ जोरदार ओकर बाई रिहिस ते ह 50 साल के होगे रिहिस, 50 साल के सियनहिन। अब भगवान जब नदिया में गिस कथे ना, एकदम 16 साल के अउ जवान छोकरी निकालिस कथे। ए दे, ए दे तोर बाई हरे का जी, ये रख ले, अइसे कहिके, त लकड़हारा रिहिस ते कथे, हव भगवान, इही मोर बाई हरे, अइसे किहिस कथे। भगवान कथे, ए देख ना, बड़ा गड़बड़ हे, गड़बड़ हे, देख। पहिली तोर बर सोना वाले टंगिया निकाले हों, त नो हरे केहेस ना, हव भगवान, त चांदी वाले टंगिया निकाले हों, त नो हरे केहेस ना, हव भगवान, त तोर टंगिया निकाले हों, त मोर हरे केहेस नहीं, हव भगवान, अभी कइसे धोखा खावत हस जी? हव, मैं 16 साल के जवान छोकरी निकाले हों, त कइसे मोर हरे कहिके कहत हस? अइसे कथे, त वो टंगिया वाले कथे, देख भगवान, सोना के टंगिया मोर नो हरे केहेंव, हव, तहान ते चांदी के निकाले हस, तहान मोर नो हरे केहेंव, हव, तहान मोर टंगिया निकाले हस, त मोर हरे केहेंव, हव, तहान तीनों टंगिया लेग जा कहिके केहेस नहीं, हव, त अभी 16 साल के निकाले हस, मोर बाई नो हरे कहूँ, तहान ते 25 साल के निकालबे, उहू मोर बाई नो हरे कहूँ, तहान ते मोर बाई निकालबे, जेकर 50 साल रहिस तेला, त इही मोर बाई हरे कहूँ, अउ ते कोन हो, तीनों झन ला लेग जा कबे, अतरा हो देही भगवान, जइसे कि हाँ। भगवान खाथे घलो, खवाथे घलो, खेलथे घलो, खेलाथे घलो, राखथे घलो, निष्कपट मन से होना चाहिए। है कि नहीं? अभी विभीषण एकदम निष्कपट भाव से के, हाँ, अउ एकदम निर्मल मन से बोलिस हे, आँख ले आंसू बोहा के बोलिस हे। ओकर अंदर में कोई छल कपट नहीं है, कोई माया नहीं है। भगवान जान डरे, श्रवण सुजस सुनि आयहु, प्रभु भंजन भव धीर, त्राहि त्राहि आरति हरन सरन सुखद रघुबीर। भगवान मैं सुने हंव, सुने हंव, देखे तो नहीं हो भगवान। श्रवण सुजस सुनि आयहु, ये कान ले सुने हों तोर महिमा ला, हाँ, कि जे शरण में आथे कथे ते राख लेथो भगवान। जन्म मृत्यु के ये कष्ट से आप तार देथो भगवान, नष्ट कर देथो दुख ला, इच्छा के आप ला बहुत कृपालु हे, दयालु हे, कथे ते पाय के होती। अउ वाकई में भगवान बड़ कृपालु हे, अति कृपालु रघुनायक सदा दीन पर नेह, तासन आइ कीन्ह छलु मूरख अउ गुन गेह। जे भगवान जयंत बर ब्रह्मास्त्र के बाण छोड़े रहे कि जानकी मैया पांव चोंच मारे हे, जा ओला ते मार के आ। लेकिन वो जयंत पूरा तीनों लोक ला किंजर करिस हो। हाँ, पहिली अपन दाई ददा कर, दाई ददा के नहीं राखिस। बेटा, राम ह आज तक ले कोनो ल बइरी नहीं बना हे, अउ तें ओला बइरी बना पास। अरे, जे मैया के पाँव में वंदना करे ले ये बुद्धि ह शुद्धि होथे, अउ जाके जुग पद कमल मनाओ, तासु कृपा निर्मल मति पाओ। ते पाँव में ते चोंच मार के आ गे, अउ उहू में देवता के बेटा हो कौआ बने रहिथे। बड़ा विचित्र होथे। अउ रामायण में एक ला कौआ बना दिए जाथे, एक ह कौआ बन जाथे। जे कौआ बना दिए जाथे, काकभुशुंडि जी महाराज भगवान के कथा कथे, अउ जे कौआ बन गे, ते जानकी मैया के पाँव चोंच मारथे। कौआ कौआ मंतर हे, एक कौआ हे जे भगवान के हाथ ले माखन रोटी खाथे, एक कौआ हे जे सबरी संदेशा राम के सुनाथे। स्वर्गीय मिथिलेश साहू बर जोरदार गीत घलो गाए, है कि नहीं है? ये दे मुनेगा के डारा, चिरैया बांटे चारा, ये मुनेगा के डारा, चिरैया बांटे चारा, जरूर आबे ना। ए जोड़ा कौआ बोले छानी मा आबे गा। जोड़ा कौआ बोले छानी मा आबे ना। ये दे मुनेगा के डारा, चिरैया बांटे चारा, जरूर आबे ना। जोड़ा कौआ नरियावत हे त जान ले घर में कोई सगा आने वाला है। कौआ कौआ में अंतर, लेकिन ते अइसनहा कौआ बने अउ जानकी मैया पाँव चोंच मारे हे, तोर जीवन में धिक्कार हे। ते सोचत होबे, बाप हरे त बचा लिही कहिके, लेकिन राम के छोड़े बाण ले एक बात याद रखबे बेटा, राम के छोड़े बाण ले तोर बाप के बाप, तोर बाप के बाप ही तब नहीं बाँचत, ते भक्त के ही तोर। अउ बाकी में जे राम के द्रोही हो जाए, राम का नहीं वो किसी काम का नहीं, है कि नहीं? त जयंत पूरा एती ओती भटकत रहे, आखिरी भगवान के शरणागति लीस हो। जब ओला नारद जइसे संत मिलिस, नारद जइसे गुरु मिलिस, तब वो बड़ जोरदार। दुनिया भर में भागे, ब्रह्मा कर जाए, शिव कर जाए, कोई नहीं रहा। अच्छा ये बता, आज के परिवेश में मोर डहन सुनत रहा वो बहिनी हो, जेला जेकर दाई ददा घर में नी राखन कहि दिही, भाई बहिनी नी राखन कहि दिही, काकी बड़ी हे ते नी राखन कहि दिही, परोसी नी राखन कही, गांव वाले नी राखन कही, सगा संबंधी नी राखन कही, त आज के आदमी ह का करही? जोर से बोलो। जे दुनिया में कोई नी राखन, पसंद नी करे, अउ का करही वो ह? का बोले हो? हैं? कइसे कथे हो? वाह, जोरदार बात बोली भाई ह। आओ, एक बार ताली बजाओ ओकर लिए। ले बर ले लेथे बेटी संन्यास, लेकिन बिरले आदमी लेथे। नहीं ते जीवन के हकीकत हे, जे दुनिया में कोई पसंद नहीं करे, ते आदमी एके चीज कथे, आओ, वो चुप्पे मने मन तलाशत रथे, खेत में डारे दवई एक आध ठन तो बाँचे होही भगवान। हाँ, वो दवई नहीं मिले तो हम मुसवा दवई ले लेथे। अब ये दवई पिए में डर लागथे ना, ओमन प्लास्टिक के डोरी धर के झूल देथे। जेकर कर डोरी बिसाए के क्षमता नहीं रहे, त अपन गमछा चला। आ जेला वइसनहा करे के घलो आदत नहीं रहे, त तरिया म, नदिया म कूद के मर जथे, कोनो रेलवाही पटरी म सूत के मर जथे। लेकिन आत्महत्या करे के ही सोचथे। काबर दुनिया में कोई पसंद नहीं करे, का करों मैं, मरहूँ नहीं, का करूँ? हाँ, लेकिन वो अरण्य कांड में वो जयंत के कथा में बड़ जोरदार बताए गे। दुनिया में दाई, ददा, भाई, बहिनी, काकी, कका, मामी, ममा, मौसी, मौसा, दीदी, भांटो, डोकरी दाई, डोकरा बबा, कोई परिवार पसंद नहीं करे, कोई पड़ोसी पसंद नहीं करे, गांव वाले सगा संबंधी पसंद नहीं करे, त एक काम करना चाहिए। का? साधु संत महात्मा के शरण में जाना चाहिए, कोई आश्रम में जाना चाहिए। आओ, अब ओला वइसने नारद ह मिलिस, त नारद ला सब अपन घटना ल बताइस, त नारद ह कथे, एक काम कर, राम के बान कुदावत कथस ना, आओ, त राम के बान ले तोला बाँचना हे, त राम के शरण में जा, अइसे कि। त जयंत कथे, तोरो दिमाग खराब हो गे, तइसे लागथे तंबूरा बजा बजा। नी गोठियाए बर हे, मत गोठिया गा। हव, एको झन नी राखी तइसने तहूँ मत राख, तहूँ मत गोठिया। लेकिन अरकरहा गोठियाथस ते ह, जेला डर्रात भागत हँव मैं ह, ते ओकरे कर जात हस। पर नारद कथे, मैं बने कहत हँव जी, मैं बने कहत हँव, गलत नहीं कहत हँव, तोर कल्याण के बारे में कहत हँव। त ते काय बने कबे, ते काय बने कबे? हम जेकरे बान ले डर्रावत हन, तेकरे कर जात हस। हम सब समझथन, राम के बान में सीधा ते मर जाते सोचत हस। वइसने नी सोचत हँव रे भइया, तोला बचाए के सोचत हँव मैं। ते काय बचाए के सोचबे? कथे, ले सुन, मैं अभीचे अभीचे धरती लोक ले आवत हँव कि, अउ धरती लोक ले आत हँव मैं, हम मृत्यु लोक ले, त एक झन सियान दाई देखे हँव मैं, हम का देखे हँव? आजे काल उंकर घर अवइया हे। नारद ह जयंत ला बतावत। अब वो डोकरी दाई रिहिस ते हा, हमर घर नानकुन लइका आही भगवान, त ओला कामे सुताबो के नानचुन कथरी सिलत रहे। बिचारी मया लगा के, हट रे ना रे, ना रे ना, ना रे ना, ना, ला ला ला, ला रे ना, ला रे ला ला, ये दे हमर घर नोनी रे बाबू, ये दे आही तेला एमे सुताबो। हला रे ला ला, ला रे ला, ला रे ला, बने बोला एमे झुलाबो। हला रे ला, ला रे ला, एमे सुताबो। सियान दाई गावत रहय, मया लगा के, हमर नाती नतनिन आही कि कथरी सिलत रहय। कथरी सिलत सिलत दाई पियास लागिस ना, एक कन पानी पिए चल दिस। पानी पी कहूँ कहाँ, अउ बाँचे ते सिलहूँ कि। अउ पानी पी के आइस ना, त सूजी ल गंवा डरिस। कथरी सिलाए नइ रहय, सूजी गंवा गे। बिचारी कथे, कथरी सिले बाँचे हे भगवान, मोर सूजी गंवा गे, मैं कइसे करँव, का करँव? तब वो ह लुगरा पाटा म फंसे होही कि बिचारी अइसे झर्राय, कदे कर हे, कदे डहन हे, कदे डहन, कदे डहन। अब ठउका बेरा म ओकर नाती ह पढ़ के अइस, अउ महाटी ले एकदम जोरदार अपन डोकरी दाई देखत रहय। या, डोकरी दाई घर में एके झन रथे तहन वहाँ डिस्को भांगड़ा घलो करथे रे, अइसे कहा। अच्छा, हमर डोकरी दाई बढ़िया डांस करथे, एके झन रथे तहन कहा। वो मन भर के देखिस हे, अउ मन भर के देखे के बाद, हे नहीं, डोकरी दाई ला अच्छा मन भर के देखिस तो अइसे अइसे करत हे तेला। हाँ, तब ओती लइस हे, आवाज के हिसाब से पूछिस हे, ए डोकरी दाई, ए डोकरी दाई, तोला कइसे लगाथे? ए डोकरी दाई, डोकरी दाई, तोला कइसे लगाथे? डोकरी दाई कथे, तोला कइसे बतावं बेटा, ये सूजी गंवा गे हे। तोला कइसे बतावं बेटा, मोर सूजी गंवा गे हे। कथे, जोरदार डांस कर डोकरी दाई कथे, हाँ, करे कौन लोखिया नाचों नहीं मैं हरे कथे, लबारी घलो मारथस दाई ते ह, मार वह लुगरा झर्रा झर्रा कइसे नाचत रहे कथे, नाचों नहीं रे, एक तोर भाई बहिनी आही कि कथरी सीलत रहे हंव। त सूजी गंवा गे तेला खोजत हंव बेटा, सूजी गंवा गे तेला खोजत हंव। त ओकर नाती ह कथे, सूजी ल कहाँ गंवा डरे वो? अच्छा ये बता, हमर घर कोई आए रहिस का? नहीं बेटा, हमर घर कोई नहीं आए रहिस। ते कथरी सियत सियत ते काकरो घर गे रहे? नहीं, नहीं गे हंव काकरो घर। बने सुरता कर, कोई कोई आए रहिस होही। आहा, नहीं आए। अब ते कहीं न कहीं गे रहे होबे। नहीं गे हंव रे। बाद में सुरता करे, हाँ, एक घाव पियास लागिस त पानी पिए बर लगे हंव बेटा, त हम पहुंचोच नहीं गे हंव रे। हाँ, लइका बस्तर वस्तर ल उही कर उतारिस, अब भीतरी खोली गिस हो, रंधनी खोली, अउ दाई ह जेकर पानी पिए रहय, तिही कर सूजी ल मढ़ाय रहय। ओकर नाती ह सूजी ल धर के लानिस अपन डोकरी दाई कर, कथे, दाई, सूजी ल भीतरी म गंवाय के बाहिर में खोजथस ते ह, त भीतरी म गंवाय बाहिरी म खोजबे त मिलही वो? जेकर सूजी ल गंवा हस तिही कर खोजबे त मिलही। त वइसने नारद ह जयंत ल कथे, जयंत, राम के बान ह तोर कुदावत हे, ते दुनिया दुनिया जाके फिरथस। राम के बान ले बांचना हे, त रामे के शरण में जा। दुनिया में तोला कोई राम के बान से बचाही, त राम के छोड़ कोई नहीं बचाही कथे। जेकर बान हे तेकरे कर जाबे त बांचबे कथे। अउ वाकई में वो शरणागति होथे, त्राहि माम, त्राहि माम, अइसे कहिके। हाँ, त भगवान कथे, कोन अस जी? कथे, भगवान मैं शरणागति में हावों, मोला अभय वरदान देबे तभे अपन मुंह ल देखाहूं कहिस। नारद सिखा दे रहा, ते जाबे त थोथना ल अइसे पटकबे, देखाबे मत, जब तक अइसे नहीं रखही तब तक। भगवान अभय वरदान दिस हे बोला। अब अभय वरदान दिस हे तब अपन मुंह ल देखइस। अब मुंह ल देखइस त या, एकरे बर तो बान छोड़े रहेंव, काबर आए हे? तोर बल ला देखे बर। त देख डरे ना, आओ, अब काबर आहस? भगवान तोर अति कृपालु हे, कथे तोर कृपा, कतका कृपालु हे तेला देखे बर आहूं के। त माता सीता हे ते पाछू डहन ले अप्रोच करथे, अप्रोच। हाँ। डेना पाना एकर अइठावत हे, मर मुरा जही, थन मन ला पाप लग जही। हाँ, ये छोड़ दे। तब वो कथे, कइसे सीता, लहू आत ले तो चाबिस हे, अउ ते एकर शिकायत करे छोड़ के लहू माफ कर दे कथस। हव भगवान, काबर किहिस? अब इही करा देखना हे महतारी के ममता कइसे होथे तेला। हव, त माता सीता ह कथे, देख भगवान, तोला जगत के पिता कथे, वो हिसाब से मैं जगत के माता हूँ, काबर तोर पत्नी हूँ किहिस। अउ दाई मन ला डिग्री फोकट में मिल जाथे, कोई मेहनत करे के जरूरत नहीं हे। डॉक्टर सन बिहाव करी तहन ऑटोमेटिक डॉक्टरीन के प्रमाण पत्र मिल जाथे। मास्टर सन बिहाव करही नहीं, हाँ, वो मास्टरीन के प्रमाण पत्र बन जाथे। हे त नहीं? त कथे ते जगत के पिता, त मैं जगत के माता। अउ मैं जगत के माता हूँ, त संसार में, जगत में 84 लाख योनि में जतका जीव हे, सब हमरे लइका हे। ये हमरे लइका हे। अब बता, अब बता, अब इस सवाल के जवाब तुही मन दुहू महतारी। नान्हे कुन लइका ला गोरस के दूध ला पियावत रबे, अउ कभू-कभू लइका गोरस ला चाब देथे, चाबथे नहीं? अब एक आध घांव इतना किटकिटा के चाबथे कि लहू पाक ले चाब देथे। त आज तक ले एको झन महतारी ये किहिस का, नानकुन लइका ला, रहा रे, कतका ते लहू कावत ले चाबत हस, तोर ददा आही तब बताहूं मैं, हाँ, अइसे कथे का? कथे, कोई लइका के शिकायत करथे? नी करे। वइसने माता सीता ह कथे, ये हमर लइका हे, अउ हमर लइका हमर पाँव ले कन चाब दिस, तेकर शिकायत कर, तेकर सिफारिश काबर करथस? ते अतेक तो संसो फिकर का हे? चल, शिकायत नहीं करत ते ठीक हे, फेर अतेक सिफारिश? त देख, दुनिया में जिही बेटा बिगड़े रथे, तिही बेटा बर दाई ददा चिंता कर। नी चार झन बेटा में तीन झन बेटा ह समय में सुतथे, समय में उठथे, समय में खावथे, समय में पियथे, समय में काम धंधा में जावथे, दू पइसा कमा के लावथे, घर के खर्चा ल चलावथे। ओ लइका के ते संसो करबे दाई, हाँ, लेकिन जे टूरा ह 12 बजे रात में मोबाइल में झपावत हे, बिहनिया 10 बजे तक सूत के उठत हे, हाँ, 12 बजे तक तरिया जावत हे। जवान लइका दाई ददा मुड़ी में पिया कर दे, एक पैसा कमा के नहीं लावत हे। हाँ, ऊपर ले गली गली सिगरेट के धुआं छोड़त हे। पैसा नहीं देवत त अई दाई, अई दाई के रात दिन रोवत। तब अइसना लइका देख के दाई ददा ह, हे भगवान, ये जवान लइका हे, ना बने ढंग ले एकर खवई पिए ठिकाना, सुतई बसई ठिकाना, ना कमई धमई ठिकाना, ये हमर लइका कइसे होही भगवान? कइसे अपन दिन ला काटही कथों भगवान? ये लइका कइसे करही भगवान? मोला एकरे संसो फिकर हे। मने जिही लइका कमजोर रथे दिमाग के, मूरख रथे, अज्ञानी रथे, बिगड़ैल रथे, तिही लइका चिंता होथे ना दाई। तब अइसने माता सीता ह कथे, ये हमर बिगड़ैल बेटा हे, मूरख लइका हे, ए पाय के एकर चिंता सतावत हे, ए पाय के छोड़ दे कहत हों। तब भगवान शरण में आए रथे, तजहु नयन एकहु भवानी। भोलेनाथ माता पार्वती कथा सुनात कथे, पार्वती, जेकर बर ब्रह्मास्त्र छोड़े रहिस, तेला एक आँखी वाला करके छोड़ दिस कथे। बहुत जने मन कथे कि आज भी कौआ के एके ठन आँखी में दिखथे कथे। अब कोन जनी भई वो एके ठन आँखी में देखथे धुन दोनों में। लेकिन मैं कहीं कहीं संत करा ले सुने हूँ कि वो दोनों आँखी में देखथे। भले जयंत अपन करम के फल ला भोगिस हे, है नहीं? भगवान दू आँखी रहिन तेला ओकर एक आँखी बनइस, दू आँखी मने। बोलो सियापति रामचंद्र की। मने जोर से जय बोलाओ, जब हाँसी भागही तुँहर। शंकर भगवान की। अइसे दू आँखी रहिन तेला एक आँखी करिस, अउ दुनिया में सबके दुए आँखी हे। हाँ, हाथी के, गधा के, घोड़ा के, बइला के, कुकुर के, बिलई के, बइला भैंसा के, सबके दू आँखी। अरे दू आँखी का हरे? एक आँखी ज्ञान के, अउ एक आँखी वैराग्य के। ये ज्ञान के आँखी दुनिया ल देख, अउ बनाने वाला बड़ जोरदार दुनिया बना हे। अरे एक बार देखो, हजार बार देखो, ये देखने की चीज है, बार बार देखो। एक बार देखो, हजार बार देखो, ये देखने की चीज है, बार बार देखो। बनाने वाला क्या पहाड़ बना हे, क्या नदिया बना हे, क्या नरवा झरना जंगल बना हे। अउ भगवान के कलाकारी अपन आप में देखते बनथे। ए पाय के एक झन संत महात्मा कहे, खुदा की खुदाई आज तक मेरे समझ में नहीं आई। तो ओकर शिष्य रहे ते कथे, कल भगवान, हे गुरुदेव भगवान, ते जब बोलथस तब खुदा की खुदाई आज तक मेरे समझ में नहीं आई कथस, ये खुदा ने क्या खुदाई कथस। त बिहान दिन वो जंगल में लेगिस, जंगल में अच्छा पहाड़ वहाड़ रहे तेमे, डोंगरी रहे तेमे, अउ अच्छा ऊपर में चघाइस, अउ ऊपर ले चघाए के बाद नीचे रहन घाटी झांके किहिस, अउ घाटी झांकिस त कथे नहीं, काला देखाथस महाराज कथे, ते घाटी ल देखावत हंव, तेमे का हे कथे। इही हरे कि खुदा की खुदाई आज तक मेरे समझ में नहीं आई। त का खुदा खुदाई कथे, तो इस घाटी को क्या तेरे बाप ने खुदवाई? अइसे किहिस तो हाँ। आओ, अतेक बड़ पहाड़ बने ते कोन बना हे? भगवान बना हे। एक आंखी ज्ञान के देख कथे, अउ एक आंखी वैराग्य के। ये दुनिया ल देख, लेकिन कइसने देख? पर धन पत्थर, पर तिरिया मातु समान जान के देख। पर नारी ला महतारी जान के देख, अउ पर के धन ला पत्थर जान के देख। ओला एक आंखी वाला करके क्षमा कर दिस हे, करम के भोगना ल भोगिस हे, है नहीं? त शरण में आथे ते राखथे कहिके, श्रवण सुजस सुनि आयहु प्रभु भंजन भव बीर। शरण में आथे ते राखथे कि सुने हो भगवान, ते पाय महूं आए हावों, त्राहि त्राहि आरति हरण शरण सुखद रघुबीर। विभीषण जी महाराज कथे कि इही पाय महूं आहों कि महूं ला अपन शरणागति में राख लिही, अइसे कहिके अब भगवान ला दंडवत प्रणाम करे लगथे। बोला, अस कहि करत दंडवत देखा, तुरंत उठे प्रभु हर्ष विशेषा। भगवान तुरंत उठा के अपन हृदय से लगा लेथे अउ पोटार लेथे। अइसन कथा हे। माने विभीषण जी महाराज के शरणागति के कथा बताथे कि जीव ह दुनिया में कतको पाप करे रहे, निर्मल मन से, निश्छल मन से भगवान के पास जाथे, तो भगवान अपन शरण में राख लेथे। शरणागति ल भगवान अपन शरण में जगह दे देथे। इही कथा के भाव हे। तो हमू ला ये कथा ले ही प्रेरणा लेना चाहिए अउ भगवान के शरणागति होय के मन में ठान लेना चाहिए। चलो, एक छोट कुन बसंत ऋतु में प्रवेश करे हन, आखिरी भजन होली गीत हो जाए अउ होली गीत के साथ फिर आप सबसे सादर विदा लेबो। गाय बजाए गोठियाए कोई प्रकार के त्रुटि होही तो इत अपन अबोध लइका जान के क्षमा करहू, है कि नहीं? काबर मैं पहिली से कहे रहेंव भैया ला, मैं प्रतियोगिता मंच वगैरह मन में जाए आए नहीं धरों, लेकिन भैया के मया अउ दुलार के सेती आगे हवों। काबर हमर मन तबला चल रहा है, संगीत में थोड़ी ना नंबर दिही। हमन पांचे झन रथन, त कतको कतको झन मन टीका टिप्पणी करथे, त थोड़ी ना नंबर मिलही। अउ रात मन सुतत रथे, ते मन ला जगाए बर कथा ल छोड़ के एती तेती बोलथन, त थोड़ी ना नंबर दिही। लेकिन भले एती ओती बात ला बोलथन, लेकिन आदमी सतर्क करे बर ज्ञान के बात ला बोलथन, ध्यान के बात ला बोलथन अउ समाज के कल्याण के बात ला बोलथन, है कि नहीं? तो चलन होली गीत के साथ आप सबसे सादर विदाई लेबो। बोलो सियापति रामचंद्र की। हरिहरो सुन ले राम कबीर। किया रो सुनाथन राम कबीर। कैसे कैसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। हाय विधाता, कोन पाही तोरे पार ला। चलिए, दोनों हाथ से ताली बजा के। रामचंद्र की जय। लेन हो गए। नींद भाग गे का? हाँ। आओ भाई। भजन की फरमाइश है। कथा चलत रही त उंघासी लागत। हाँ, भजन चली त जगासी लागत। चलो, आप सबके मया दुलार अउ स्नेह आइस हे। एक अउ भजन, ओकर बाद आप सबसे सादर विदाई लेबो। सब झन ल एक भजन गवाए त हमन ला छोड़ दिही, है नहीं? मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, तो सब झन कहाथे, इसको मार दिया जाए, अभी छोड़ नहीं दिया जाए। हाँ। मंदिर में जाना तो घंटी बजा लेना चाहिए। अब आदमी मंदिर में जाथे, घंटी बजाथे घलो। हे शंकर भगवान, तोर दुआरी मा हों भगवान, बजाथे। हाँ, दुर्गा मैया कर जाही, हे मैया, तोर दुआरी मा हों माँ, घंटी बजाथे। मंदिर में जाना तो घंटी बजा लेना चाहिए और भगवान का भजन चले तो दोनों हाथ से ताली बजा लेना चाहिए। आओ, चलो, तुम्हर मन के मन है, लेकिन माइक के मन नहीं है। ले, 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 खोल दो भैया, हो गया भैया, सब हुआ, 5 मिनट है। हाँ। नहीं, मने आवाज खोल दे। हाँ। हाँ, हाँ, भैया, ले। बेंदू बाजत नहीं है, तो चल दे भैया। मंडली वाले और माइक वाले सबसे ज्यादा दोस्ती रखते। सबसे पंगा लेना, लेकिन माइक वाले से पंगा मत। देख, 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 हमर परम मित्र है। इही पूछथे, छट्ठी नहीं। अब ते अच्छा अच्छा जगह माइक लगाथस जी, कोन गाँव मंडली बलाबो? ए माइक वाला कथे, टोकरो वाले ला बलाबे कथे। त हमर कतका बुकिंग देवाथे, त माइक वाले से हमर पंगा लेबो। ऐसे। अब हमू जब छट्ठी कार्यक्रम में, प्राइवेट कार्यक्रम में जाथन, त हमू कथन, अच्छा वाला रेडियो लगाबे, त काकर रेडियो लगाबे? फलाना भैया के रेडियो लगाबे। एक दूसरा जुड़े रथे भाई, है नहीं? मशीन काय, 19-20 हो जाथे। श्वासा ह चलत हे, ते शरीर ह 19-20 हो जाथे, है नहीं? चलो, उधर, हाँ, चलो। बोलिए रस रामचंद्र की जय। ऐसे दिल में तो राम नाम की, सरस्वती सला के दे। आए के मेरे राम जी, शरण में से बुला के दे। ऐसे दिल में तो राम नाम।